भैया, ते जुठाई अपना बंद कर दे यार, ये साला जी झूठा ही खदो थे यार, कसम से। का हो गे रे? अपने असन दलिद्दर समझ ले हस का रे? ओमा समझे का बात है? का मतलब? अरे बटकी में बासी रहिस ना। हाँ भाई, लेकिन ये दिन में चटनी अउ बासी खाए के मजा ही कुछ अलग रहिथे। ताबड़ तोर दिल खुश हो गया यार। अरे भाई, तोला नहीं खाना रहिस यार, मैं खाहूँ कहिके निकाले रहेंव, जान रहे, 100 दिन के मोर सर्दी धरे थे, जानत हस ना। हाँ। अब एक एक कौरा खाए रहेंव, त इसने साले ना नाक के उही चुह गया। अबे साले, तो तुरंत फेंक देना रहिस ना। अरे भाई, फेंके बर जात रहेंव, समझ गए, ओतके बेर बाबू टपक गया। जानथस ना, भात बासी ल फेंकबे त बाबू बग्गे जाथे, इतना कुचरथे, हगत मुगत ले तेला। अबे साले, भाग ए मेर ले। अब ज्यादा जुठाईपना करबे त इही हाल होही, अउ का। हरामखोर। का होगे भाई? का होगे तोला रे? ए गोलू, गोलू मोर भाई, का होगे तोला रे? तैं अइसे नहीं उठस, मैं जानत हँव। No, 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 no. मैं कोन हरंव भाई? मैं कहाँ आ गेंव भाई? अरे भाई, ते गोलू हरस रे, त ते कोन हरस बे? अबे ढंग से बात कर ना, पीट पार दूहूँ फेर। ते मोला काबर पीटबे भाई? मैं तोर बाप के करजा खाए हँव, ते मोला पीटबे यार। अबे तोर बाप अउ मोर बाप तो एके हरे बे टेड़ू। त अलग कोन हे भाई? अबे कोई अलग नहीं, सब एके हरन, तोला हो का गे रे? त मैं कोन हरंव भाई, अउ कहाँ से आए हँव मैं हा? हे भगवान, मोर भाई ल का होगे यार, कसम से बाबू जानही त इतना मरई मारही, कसम से मैं त इसने फंस गेंव साले ला, साले बइहा भूत होगे तइसे लागत। डॉक्टर, अच्छा डॉक्टर करा लेके जाहूँ, चल बे, मार खवा देबे साले, जा चल। डॉक्टर साहब, एला देख तो। अरे करिया ते हे यार। अच्छा, एक आँखी नीचे हे। अच्छा, एक काम कर, अरे छीनी हथौड़ी ला रे, अभी ठीक कर देथंव। अरे भैया, एकर दिमाग ला देखना हे, एकर आँखी वाँखी नहीं देखना हे। छीनी हथौड़ी मंगात हस, काय करबे ते साले ला? अइसे? अजी मैं कोन हरंव? तेला काय करे बर धरे हस? जांच करे बर। तेला कोन धरथे? डॉक्टर धरथे एला। त पूछथस काबर बे? ये पागल हो गे हे भाई, एकर दिमागी हालत ठीक नहीं हे। वही तो महूँ कहत हँव गा। एला मैं गोली लिख के देवत हँव, ठीक हे? ए ले। ये का आय गा? गोली लिख के दे हँव, गोली। त एला कइसे करना हे? अरे सुबह शाम खाही यार, हरदी मिर्चा अउ नमक भी डालही, लेकिन थोड़ा कम डालही, है ना? मोला तो तिही पागल कस लगत हस रे ददा, यार कागज में गोली लिख के दे हस, त इही हरदी मिर्चा डाल के खाही कहत हस, आदमी जियत तो मर जाही साले ला। अबे जब हल्दी मिर्चा सब्जी में डाल सकथे, त एमा कइसे नहीं डाल सकही? अच्छा, त एक काम करबे, झोपड़पट्टी बना के रखे हस ना, बंद कर देबे, नहीं त नहीं। कइसे पागल जइसे बात करथस यार? अबे साले, शरीफ आदमी मन ला बला बला के परेशान करथस तैं हा। साले, कल के दिन में तोर टपरी बंद नहीं होही, नहीं तोर दांत ला टोर के डायनासोर बना के बैठार दूं साले। बंद करबे दुकान साले भोकवा। चल रे गोलू। साले दोनों के दोनों पागल ही, इतना जोर से मारिस कि दांत हाले। No, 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 no. दुकान बंद साले, आज के बाद नहीं खोले दुकान।